नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। मैं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। अज्ज अस मनवाल स्टेशन उप्पर रुके दे न। इत्थै लोकें जेह्ड़ा प्रोटेस्ट कीता ऐ, लोकल ट्रेन ऐ जेह्ड़ी पठानकोट डीएमयू जेह्ड़ी उधमपुर जम्मू जेह्ड़ी चलदी ऐ, ओह् जेह्ड़ी ट्रेन जेह्ड़ा टाइम ओह्दा 8:25 इत्थै दस्सेआ जा करदा ऐ, ओह् ट्रेन इसलै जेह्ड़ा 9:30 दे करीब होई ऐ, ओह् लेट जेह्ड़ी होई गेई ऐ। उसगी लेइयै लोकें जेह्ड़ा प्रोटेस्ट कीता ऐ ते रेलवे दे किश अधिकारी ते किश लोक बी हैन, उं'दे कन्नै गल्लबात करने आं। केह् परेशानी होआ दी ऐ तुसेंगी? दिक्खो जी, परेशानी ही परेशानी ऐ। गौरमैंट ने साढ़े आस्तै डीएमयू लाई, अस लोकें बड़े खुश होए, 2005 च लग्गी, लेकिन कदें बी इसगी टाइम उप्पर नहीं चलाया गेआ। अस लोक इ'यै सोचदे रेह् कि चलो भ्रावा, सस्ता कराया, गड्डिया कराया 90 रपेऽ, डीएमयू दा 35, पैह्लें 15, 10, 13 हा, हून 35 कीता असें, तां बी दुख नहीं होआ, की के एमएसटी लोक आं अस, असें उ'ऐ 270 आह्ला बनाए दा, अपना कार्ड बनाए दा, रोज जर्नी करने आं। किस वास्तै? चलो भाई, अस जम्मू दा रोज नहीं आई सकदे, जिस बजह कन्नै कि कराया बड़ा गड्डिया, डीएमयू लाई, अस बड़े खुश होए कि शामीं 5 बजे लग्गोग, हैं, इक शामीं 5 बजे, 5 बजे असें छुट्टी करियै औना, गड्डिया बौह्ना ते 7, 7:15, कदें लेट बी होई जा, समझ लै, असेंगी ओह्दा बी कोई दुख नेईं। समझ लै, लेट करी ओड़न, कोई दुख निं ऐ ओह्दा, की के आखदे जम्मू स्टेशन ऐ, ओह् प्लेटफार्म ऐ, त्रै न ते कोह्की लानी ते कोह्की कड्ढनी, हैं? चलो, ओह्दा जाने दा निं ऐ, लेकिन इक बडलै कम से कम कुतै ध्याड़ी लाने जा दा जेह्का बंदा, जे उसी 10 बजे तुस पजागे, उस बचारा केह् कमाई करनी? जां कुतै ध्याड़ी लाने गै जाग, उसी केह् थ्होना? जिस नौकरिया जाना, उसी दफ्तरा बी गालीं पौनियां, हैं? किन्ना टाइम ऐ एह्दा? हैं? एह्दा किन्ना टाइम ऐ इत्थै? टाइम इत्थै आखदे उधमपुर 8 बजे चलने दा। हैं? ते इत्थै दा